करिया एगो उजर राजा बकरिया किंदना एगो उजर एगो करिया राजा बकरिया किंदना बकरी चरावे गईनी खेतवा के यारी बकरी चरावे गईनी खेतवा के यारी कि बेटवा मारे नजरिया राजा बकरिया किंदना कि बेटवा मारे नजरिया राजा बकरिया किंदना कि एगो करिया एगो उजर राजा बकरिया किंदना एगो करिया एगो उजर राजा बकरिया किंदना बकरी चरावे गनी रोड सड़किया बकरी चरावे गनी रोड सड़किया ड्राइवर मारे लसन नजरिया राजा बकरिया किंदना कि ड्राइवर मारे लसन नजरिया राजा बकरी किंदना कि बकरी चरावे गईनी हाई से कुलिया बकरी चरावे गईनी हाई से कुलिया कि मास्टर मारे लसन नजरिया राजा बकरिया किंदना कि मास्टर मारे लसन नजरिया राजा बकरिया किंदना कहाँ शोभे इंदुली कहाँ रे शोभे बिंदुली कहाँ रे शोभे ना कहाँ शोभे इंदुली कहाँ रे शोभे बिंदुली कहाँ रे शोभे ना कि हमारे झिंदा के सजनावा कहाँ रे शोभे ना कि हमारा से जाके सजनावा कहाँ रे शोभे अंगना शोभे इंदुली बगल शोभे बिंदुली से जरिए शोभे ना अंगना शोभे इंदुली बगल शोभे बिंदुली से जरिए शोभे कि हमारे से जके बहल मुआ से जरिए शोभे ना कि हम से जके सजनावा से जरिए शोभे कि हमारा नकिया के नथुनिया राजा कहाँ गिरवला ना कि हमारा नकिया के नथुनिया राजा कहाँ गिरवला आगो गिरवला बगैचा गिरवला आगो गिरवला बगैचा गिरवला पतैया बुलहटा पलट के देखनी राजा कहाँ गिरवला ना पतैया बुलहटा पलट के देखनी राजा कहाँ गिरवला हमारा अंगूरी के अंगूठिया राजा कहाँ गिरवला ना हमारा अंगूरी के अंगूठिया राजा कहाँ गिरवला घर गिरवला बहरिया गिरवला घर गिरवला बहरिया गिरवला कि सगरो खोजी खोजी के थकनी बलमु कहाँ गिरवला ना कि सगरो खोजी खोजी के थकनी बलमु कहाँ गिरवला कि हमारा गलावा के हरवा राजा कहाँ गिरवला ना कि हमारा गलावा के हरवा राजा कहाँ गिरवला दुआरा गिरवला बहरिया गिरवला दुआरा गिरवला बहरी गिरवला कि सगरो नजर फेरी देखनी राज कहाँ गिरवला ना सगरो नजर फेरी देखनी राजा कहाँ गिरवला ना हमारा मन करे तुड़े के हे ठारे राजाऊ हमारा मन करे के हे ठार राजाऊ गंगा जी में आ गइले बाढ़ बलमु ये जी गंगा जी में आ गइले बाढ़ बलमु हमारा मन करे तुड़े के हे ठार गजाऊ हमारा मन करे तुड़े के हे ठार दह गइली नाना दो जमान बलमु हमारा मन करे तुड़े के हे ठार बलमु हमारा
को हे तूड़े के हे ठार बना। जी नमस्कार, प्रणाम। हम पुष्पा सिंह। नमस्ते प्रणाम, हम बनी पुष्पा सिंह। हमनी के अपन चैनल बाटे, मतलब कहे के रउआ सब के अपन चैनल बाटे पुष्पा सिंह मस्ती, ओकरा के दिल से रउआ सब सब्सक्राइब कर। काहे से कि सबसे पहले हमनी के वीडियो के नोटिफिकेशन रउआ भी पहुंची। लास्ट में कहनी जा बाय बाय।